ବଳଦ ସବୁ ଗରିବ ଭାଇ ଗୁଡାକ ଗୋଟେ ଗୋଟେ କସରା ବଳଦ ଲୋ ଭଉଣୀ। ଦୁଃଖର ଜୁଆଳିକୁ କାନ୍ଧରେ ବହି ଜୀବନ ନଙ୍ଗଳ ଟାଣିବା ହଉଛି ସେମାନଙ୍କ ଧର୍ମ। ସଂସାର ବିଲରେ ହଳ କରୁ କରୁ ଠିକରେ ହଉ କି ଭୁଲରେ ହଉ ଯଦି ନଙ୍ଗଳଟା ଶିଆର ଗାରରୁ ବାହାରି ଯାଏ ତାହେଲେ କସରା ବଳଦ ମାନେ 5 ଜଣ ଖାଇବାଟା ସ୍ଥିର। ମାର ଭଉଣୀ ମାର ମତେ, ମୁଁ ପିଠି ରଖି ଦଉଛି ତତେ ତ ଭାଇ ଗରା ମାରା पागली हाँ तू कांदुचु कहीं तो मार मत जम्मा काटु न मत बाड़ीला बेले तू जो कष्ट अनुभव करूँ से मत भारी बाधुला। ए भाई तू मनीष ना ठाकुर देख पुणी कांदिला देख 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 मु कांदुची कहीं कहलु मो आखि कहूँ तू कांदना ताकिद करी कहूची ए रत्न प्रधान सपन देखुचु तो देख अधा सपन देख ना बाही संसार कली संसार अधा बापा बार स्वप्न देखिली सी भी अधा भौणी को बाहा देली सुखर रखिया पाई से स्वप्न भी अधा तो भाईटा गोटे अधा गोड़ा दियो हो गला लो भौणी।